महाराज की जय। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम्। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पर कंजारुणम्। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। संत सभा में विराजमान राम कथा के बैरागी श्रोता समाज, परम सौभाग्य के बात हे, पावन धरा धाम पीपरछेड़ी के पावन धरती ला पावन बनाए बर परम पिता परमात्मा राघवेंद्र सरकार के पावन से कथा के आयोजन होहे। धन्य हो माटी जिहाँ राम नाम के बहाथे गंगा धार गा, घर घर लागे हरेली देवारी फागुन का सुंदर तिहार गा। जेन धरती मा खेलिन खाइन राम कृष्ण बलराम हे, अइसन पावन चंदेन माटी ला हमरो सौ सौ बार प्रणाम हे, सौ सौ बार प्रणाम हे। मंची शोभा के रूप में विराजमान नील छिनवेकी परम विद्वान निर्णायकगण, अवैया जवैया गवैया बजैया सब ला मया दुलार देवत आदरणीय बड़े भैया उद्घोषक महोदय जी के चरण कमल में प्रणाम हे। साथ ही उपस्थित करुणामय, ममतामय, स्नेहमय महतारी मन के चरणारविंद में प्रणाम हे। संत जन, विप्र जन, आदरणीय बड़े भैया मन के नान्हे नान्हे बाल गोपाल, अपन पुण्य कमाई के एक रुपया ल जोड़ के विशाल मंच के रचना करैया जम्मो दानदाता, कौशल्या भंडार में सुंदर सेवा प्रदान करैया, भागीरथ के समान अथक प्रयास करके मानस रूपी गंगा ला ये पीपरछेड़ी के खोर कलई में लनैया, येन केन प्रकारे राम कथा में सहभागी बने जम्मो नर नारी अउ दानदाता मन के चरणारविंद में हमर तुलसी के संदेश महिला मानस मंडली ग्राम बुरेंदा, विकास खंड पाटन, जिला दुर्ग डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करो। आप सबके बीच में तुति सोपान अयोध्या कांड के पावन से प्रसंग दोहा क्रमांक 27 में बाबा गोसाई महाराज का लिखे हे, माँगु माँगु पय कहूँ पिए, कभू न देहु न लेहु, देन कहे वरदान दुई, तव पावन संदेहु। माँ कैकई जेन हा आज राजा दशरथ जी महाराज से वर के बारे में चर्चा करत हे, वो दू वरदान जेला देवासुर संग्राम के समय प्राण रक्षा के लिए राजा दशरथ जी महाराज के रथे कि दू ठन वरदान देहूँ, लेकिन रानी कैकई कथे कि समय आही तब मांग लूहूँ, अभी मोला जरूरत नहीं है। अउ जब मंथरा वही बात के सुरता करत हे, रानी आज अवसर हे, राम देहि काली जुबराजू, राम युवराज पद देवत हे, अउ तोर बेटा भरत यहाँ नहीं है, ते बड़ भोली हस, आज अवसर हे, आज समय हे, मांग ले। तो माता कैकई कोप भवन में जाके रिसा गे हे, अउ वही कोप भवन में राजा दशरथ जी महाराज पहुंचे हे। सांझ समय सानिध नृप गयो कैकई के भवन में जाके ओला मनावत हे, ओला सहलावत हे, फुसलावत बोल सियापति रामचंद्र की जय। नी रे गा नी रे गा मा गा, नी रे गा मा पा मा गा रे सा। ओ या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रान्विता, या वीणावरदण्डमण्डिते, करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मासुत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जात्या। निःशेष जाड्यापहा। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय। करुणामयी वरदायिनी करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करकमला वीणा धारिणी माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती, माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती। करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करकमला वीणा धारिणी माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती, माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती। अपवित्र पावन पावनी, अपवित्र पावन पावनी, अपवित्र पावन पावनी, धवल वस्त्र सुशोभनी, धवल वस्त्र सुशोभनी, धवल वस्त्र सुशोभनी, धवल वस्त्र सुशोभनी, नित मन करे रिस मिले, नित मन करे रिस मिले। माँ शारदे हंस वाहिनी, माँ सरस्वती, माँ सरस्वती, माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती, करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करकमला वीणा धारिणी माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती, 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 माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती। माँ सरस्वती, ओ माँ सरस्वती। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति, पूजा मूलम गुरुर्पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, मोक्ष मूलम गुरुर्कृपा। नीलांबुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वाम भागम, पाणौ महासायक चारु चापम, नमामि रामम रघुवंशनाथम। सिया राम मैं जान सबो के, करत हवं पग वंदन। राम कथा में आके बिराजो, हे अंजनी के नंदन। तुलसीदास जी के पद कमल मैं बारंबार मनाऊं। गुण गावों सिया राम के, हनुमत होहु सहाय। मांगो मांगो पै कहूँ प्रिय, कभू न देहू न लेहू। दीन कहे वरदान तोई, ता पावत संदेहू। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोसाई तुलसीदास महाराज की जय। पावन धराधाम पीपरछेड़ी के पावन धरती में भगवान श्री रामचंद्र के पतित पावनी कथा, ये जीवन में एक ठहराव लाथे। राम कथा जो हे, जीव के तो केवल व्यथा होथे, कथा तो केवल भगवान के होथे। ये संसार में हर व्यक्ति दुखी हे, कोई तन दुखी, कोई मन दुखी, दुखिया सब संसार है। सुखी तो संतो इस संसार में केवल राम का दास है। अउ कोन सुखी हे भैया ये संसार में? देखन तो सुबह से शाम तक एक मंजिल की तलाश में सब भटकते हुए रथन, और जो हे जीवन यूं ही बीत जाथे। सुबह चले थे जिस पड़ाव पर, चलते चलते शाम हो गई। माया की नगरी में संतो, यह आत्मा बदनाम हो गई, यह आत्मा बदनाम हो गई। ये जीवन यूं ही बीते जाथे। बालपन खेल में गुजर गे, जवानी काम में, बुढ़ापा रोग में। तो ये भगवान के भजन कब होही? तो बहुत सुंदर उपाय आप सब करे हो। ये मानुष रूपी गंगा के कलकल धार में सब डुबकी लगा के जीवन ला सफल बनाए के प्रयास करन। आप सबके बीच में द्वितीय सोपान के चर्चा, जहाँ योग के भूमि, आराधना के भूमि, ध्यान के भूमि, याचना के भूमि अयोध्या कांड हे। सुंदर प्रकार के अइसन पावन जोन हे अयोध्या नगरी, जहाँ के राजा दशरथ जी महाराज जो हे चक्रवर्ती सम्राट हे और प्रजा ला सुख प्रदान करने वाला हे, भूखे ला अन्न देने वाला, प्यासा ला पानी पिलाने वाला और सुंदर प्रकार के राजपाट के संचालन करत हे। बहुत बढ़िया सब चीज बीतत हे। अभी कुछ ही दिन होए हे, बिहाव करके लाहे बेटा मन के, चार ठन बेटा अउ चार ठन बहू आहे। सुंदर प्रकार के यहाँ देखन तो भगवान राम जी के विवाह माँ जानकी के संग में, भरत जी के विवाह मांडवी के संग में, शत्रुघ्न के विवाह श्रुतकीर्ति के संग में और लक्ष्मण भैया के विवाह माता उर्मिला के संग में संपन्न होए हे। सब कोती खुशी हे। ज्ञानमयी कौशल्या माता हे, सुमित्रा उपासना के प्रतीक हे और माता कैकेयी जोन हे में कुशल हे, पुरुषार्थ करे में भी कमी नहीं करे, प्रबल हे माँ कैकेयी जोन हे। माता कैकेयी के जीवन चरित्र देखन, जिन वंदनीय हे, लेकिन जेकर चर्चा मोला यहाँ करना हे, वहाँ माँ कैकेयी की निंदा के चर्चा आथे। राम ला विश्व मंच में राजा बनाए के जेन त्याग करे हे माँ कैकेयी, ओकर लिए वंदना हे बार बार माँ कैकेयी के चरण में। तो आप सबके बीच में द्वितीय सोपान अयोध्या कांड के दोहा नंबर 27 में चर्चा करना हे। बाबा गोसाई जी महाराज अवधी में रामचरित मानस लगा के घर घर में पहुंचा दिस। बहुत सुंदर ये धर्म जागरण के काम हे। काबर परमपिता परमात्मा जो हे, जब जब होय धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी। तब तब लीन प्रभु विविध शरीरा, हरही कृपा निधि सज्जन पीरा। अवधी में राम गुण गावो, हे तुलसी बाबा, अवधी में राम। दोहा चौपाई, अवधी में लिखो बाबा छंद सवाई। घरे घरे राम पहुँचावो, हे तुलसी बाबा, अवधी में राम गुण गावो। घरे घरे अलख जगावो, हे तुलसी। सब पर उपकार करिस, कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। तो आप सबके बीच में वही चर्चा, जेन हा राजा दशरथ जी महाराज एक समय सब सहित समाजा, समाज के संग में बैठे हे, दर्पण मंगा के देखिस, का देखिस? श्रवण समीप भय सित केसा, मानहु जठर पन अस उपदेसा। का उपदेश देवत हे? कान के तीर के बाल पक चुके हे, अब ये जीवन ला कैसे करना हे? भक्ति में लगा देना हे। पूर्व जन्म में घलो करिस, राजा मनु के रूप में। होत न विषय विराग, भवन बसत बा चौथ पन, हृदय बहुत दुख लाग, जन्म गयो हरि भजन बिना। तो ये जन्म में पूर्ण परमात्मा ब्रह्म ला प्राप्त कर चुके हे राजा दशरथ जी महाराज। चौथे पन पायो सुत चारी। अब का करना हे? मोला जीवन के लाभ लेना हे। राम देहु काली जुबराजू, राम ला राजा बना देथों, युवराज पद देथों, ये जीवन के जोन हे लाभ ले लेथों। समर्थवान राजा जो हे, एक योग्य जोन हे पात्र ला देख के बेटा बेटा ला देख के, उत्तराधिकारी ला देख के राज ला सौंपे के विचार करत हे। प्रजा भी वाहवाही करत हे। बहुत सुंदर राजा, आपके विचार बहुत बढ़िया हे, धर्मात्मा हे राजा दशरथ जी महाराज जो हे। अब ये बात जो हे चहु कोती फैल गे, मंगल दीप जलत हे, सब सुन डरिस, अउ देवता मन घलो सुन डरिस बाजा बाजिस तब। अरे, का होवत गा अयोध्या में कथे? अरे भैया, राम राजा बनत हे अयोध्या के, तो ब्रह्मांड के का होही भाई, कैसे करन तब? हमन तो बिन मारे के मारे मर जबो। चलो सरस्वती माता कर जाबो, उही अब्बड़ ज्ञान वाली हे, उही बताही। तो माँ सरस्वती ला जाके कथे, माँ सरस्वती, आज हमर कारज ला बना दे। माँ सरस्वती कथे, ऊंच निवास नीच करतूती, देखिन जाए पराई विभूति। तुमन देख नहीं सको। तो कथे, माँ, एमे जग कल्याण छुपे हे। तो जो हे माँ सरस्वती एक ऐसे पात्र के तलाश करिस, जे कार्य ला सिद्ध कर सके। राम राजा बनही तो पूरा ब्रह्मांड के राजा बनही, केवल अयोध्या के राजा नहीं बने, संसार के विश्व मंच में राजा बनही। तो एक ऐसे पात्र के तलाश होथे, जेन ह ये कार्य होही वो तो नहीं करे, तो कोन करही? तो मंथरा नाम के दासी आहे, माता कैकई के टिकावन में आहे। सबके दाई ददा मन का का देथे वो, का का देथे? कूलर, पंखा, फ्रिज दे देथे। आजकल अब्बड़ दहेज कम करो कहत, लेकिन बाढ़ते जात हे। पलंग सुपेती। की जय। चर्चा चलत रहिसे कि राजा कैकेयी जो हे अपन बेटी के संग में मंथरा ला भेजे हे। सब कोई सुंदर रुपया पैसा देथे अउ राजा कैकेयी मंदमती चेरी कैकई केरी, अजस पिटाही ताही करी गई गिरा मति फेरी। ओकरे बुद्धि ल पलट के चल दिस। अउ मंथरा पूछेस लोगन का उछाऊ, राम के छाती पिटत हे। अब एती आके कैकई ल गोहार लगाथे अउ कथे, कैकई तोला सुतईच बने लागथे का? कथे, पलंग सुपेती मिल गे तान तोला का करना हे, अउ रूप सिंगार कर लेस। भई के कहाथस, राजा दशरथ मोला जादा मया करथे, अतकी तो हे, का होत तो कुछ पता हे? कथे, का होत हे? सब बढ़िया बढ़िया हे नी? राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। कथे, राम कुशल किहियै आज। वो कोन कुशल हे आज? सब के बिगड़ गे, राम बस के बनत हे। कथे, अरे का होगे भई? तो जोन हे केहे बर लगथे, काने खोरे कुबरे जाने कुटिल कुचान, ती विशेष पुनि चेरी कही भरत मात मुस्कान। मुस्काए बर लगिस अउ समझ गे। सोचे ल करथे, बार बार आंसू ढारथे, का कथे, कोई राजा बने, परजा बने, मोला का करना हे, मोर कोन सुमार प्रमोशन हो जाही, मैं थोड़े बन जाहूं चपरासी कलेक्टर, मैं थोड़े बनने वाला हूं रानी, तो तोर बर कहत हों कथे। अतकी बात ला सुन के जो हे माता कैकई पिघल जथे, जेन जीभ ल सुलार दूहूं कहत रथे, वो का कहे ल धरथे, परहु कुब तव बचन पर सकहु पूत पति त्यागी कहे ल धर लेथे। तोर बचन ला मान के मंथरा, मैं कुआं में कूदे बर तैयार हों अउ पति अउ पुत्र ल त्यागे बर तैयार हों। धन्य हे ये जीवन के कुसंग के असर ला देखन। ये मंथरा जो हे सनाए सनाए कैसे आगी लगाथे, अउ आज भरत जैसे संत के माता के हृदय में आज जो हे राम ला बनवास दे के ख्याल ला, दू ठन वरदान तोर कर हाबे, अभी रात भर के समय, टेंशन मत ले कथे। मंथरा अच्छा गुरु बने अभी, मंथरा गुरु बने, रात के समय भी चिंता मत कर, रात भर में सब बन जाही ते बनाबे कथे। तब कैसे में बनही कथे, ते जा कोप भवन में। पहिली के जमाना में, अब तो सब बर अलग-अलग रूम रथे, पूजा रूम हे, बाथरूम हे, बेडरूम हे। वो समय, वो जमाना में राजा महाराजा मन कर जोन हे भवन रहय, कोप भवन, अउ ओला रिसाय भवन, उहां जाकर जल्दी से कहि तहन जान डर वो रिसाय कहिके। राजा दशरथ जी महाराज जोन हे, सांझ समय सालिंद नृप गयो कैकई गे हे। सांझ के समय जोन हे राजा महाराज दशरथ जी जोन हे मंदिर जाना चाहिए, लेकिन जाथे कहाँ? कैकई के भवन में जाथे। सुनथे कि कोप भवन में हे, अतकी ल बात ल सुन के जो हे थर-थर कांपे बर लगथे। आज का होगे, ये कैकई ला का होगे? अउ सुंदर प्रकार के पूछत हे, का होगे, ते काबर रिसाहत, तोर कोन का केहे, ओ देश निकाला दूहूं, कहीं प्राण ले लूहूं, ते एक बार मोला बता तो कैकई, का बात होगे? राम के सौगंध ले लेथे माता कैकई, तब जो हे श्रृंगार करे बर लगथे अउ सुंदर प्रकार के सजहि सुलोचनी मंगल साजो। अब सज धज के कहथे कि का मांगना हे, मांग ले, काली राम ला मैं राजा बनाथों कथे, मांग ले वरदान कहिस। अब दिमाग खराब होइस माता कैकई के। अउ कहे बर ही बात ला कथे, तब मांगु मांगु पय कहेउ पिये, कभी न देहु न लेहु, देन कहेउ वरदान दुई, तव पावर संदेहु। भई के मांगे मांग कथस, आज तक तो दे ले नहीं हे, दू ठन वरदान दूहूं के तहू मिले बर अभी मोला संदेह हे, शंका हे, मिलही कि नहीं मिलही कहिके। ये कब के बात हे? ये देवासुर संग्राम के समय के बात हे। देव अउ असुर में लड़ाई होइस, तो राजा दशरथ जी महाराज जोन हे असुर मन के विरुद्ध में देवता मन के संग दे बर जो हे लड़ाई में जाथे, उही समय माता कैकई घलो जाथे अपन पति के संग में। छत्राणी माता कैकई जो हे अउ रक्षा करथे राजा दशरथ जी महाराज के। वो समय जब रथ के पहिया निकलत रथे, उही समय अपन उंगली ला ओमे डाल देथे। अब यहू सोचे के बात हे एक ठन कि हमन उंगली ल डालबो ते पिसा जाही, पिसान बन जाही, सबो छरिया जाही। लेकिन माता कैकई ला श्राप रहिसे का, ऋषि मुनि मन ला बड़ सताए, उंगली निशान बना दे साधु संत मन के। तब एक झन ऋषि कहे रथे, जा तोर उंगली बज्रक बन जही, बज्रक मतलब लोहा के बन जही। आज वही उंगली काम आ जाथे, रथ के पहिया में डाल देथे। अउ राजा दशरथ जी महाराज जेन घायल मूर्छित अवस्था में रथे, ओला सकुशल बचा के ले आथे। वही समय राजा दशरथ जी महाराज कहे रथे, मांग ले कैकई, दो वरदान हे। नहीं, अभी नहीं मांगों, जब लगही तो मांग लुहूं। आज वही उचित अवसर पाके मंथरा कथे, तोर कर तो तरीका हे, तोर कर अभी बात हे, तोर कर समय हे, वही बात ल ते मांग ले, वही चीज ल कर ले। तो आज वही बात ल गुरु बन के सिखाय हे, तब वही ल कहाथे, मांग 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 भर कथस, देवस न लेवस। तो आव एक भजन के बाद चर्चा करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। मान मंथरा के जिठानी, मांगे दू वरदान। ओ कैकई रानी, राम ला भेजे वनवास हो। राम ला भेजे वनवास। मान मंथरा के जिठानी, मांगे मंथरा के दास वो कैकई रानी। राम लभे जी वनवास। मान मंथरा कैकई चिकोनी, मान मंथरा कैकई चिकोनी, मांगे तो वरदान वो कैकई रानी। राम लभे जी वनवास वो कैकई रानी। राम लभे जी वनवास। दशरथ ला कैकई के माता, भरत बने अवधपुर राजा। भरत बने अवधपुर राजा, भरत बने अवधपुर राजा। राजपाट सब छोड़ के त्यागे, 14 बरस बनवास म बनवास। 14 बरस बनवास म बनवास, 14 बरस बनवास म बनवास। दशरथ ला कैकई के माता, भरत बने अवधपुर राजा। भरत बने अवधपुर राजा, भरत बने अवधपुर राजा। राजपाट सुख छोड़ के त्यागी, 14 बरस बनवास म बनवास। 14 बरस बनवास म बनवास, 14 बरस बनवास म बनवास। अतका गोठ सुने कैकई के, अतका गोठ सुने कैकई के, दशरथ होगे उदास वो कैकई रानी। राम लभे जी वनवास वो कैकई रानी। राम लभे जी वनवास। रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाय पर वचन न जाय। प्राण जाय पर वचन न जाय, प्राण जाय पर वचन न जाय। रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाय पर वचन न जाय। प्राण जाय पर वचन न जाय, प्राण जाय पर वचन न जाय। इही बात ला लेके तैं हा, इही बात ला लेके तैं हा, सबला गजब रोवाए वो कैकई रानी। राम लभे जी वनवास वो कैकई रानी। राम लभे जी वनवास। मान मंथरा कैकई चिकोनी, मान मंथरा कैकई चिकोनी, मांगे दो वरदान वो कैकई रानी। राम लभे जी वनवास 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 वो कैकई रानी। कैकई रानी, राम लभे जी वनवास वो कैकई रानी, राम लभे जी वनवास। भरत प्रिय राम चंद्र की जय। परम आदरणीय राम कथा के अनुरागी श्रोता समाज, क्रिया में जब भेद बुद्धि आ जथे, तो चूहे जीवन तहस नहस हो जथे। आज माता कैकई जेन ह मंथरा के संग करे हे, केहे भी जाथे, जइसे करबे संग वइसे चढ़े रंग। गुरुराज निषाद श्लोक अति बात श्रृंगवेरपुर में, कैकई नंदनी मंदमती कठिन कुटिल पन कीन, जेहि रघुनंदन जानकी सुख अवसर दुख दीन। का अयोध्या में काम आगे, क्रोध आगे, लोभ आगे, लोभ के रूप में देखन मंथरा ला, अउ क्रोध के रूप में देखन माँ कैकई ला, अउ राजा दशरथ के जीवन में काम, जेन्हा बनता अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिछुरत दीन दयाल, प्रिय तनु तृण परहर्यो। जेन राम के विरह में प्राण त्यागने वाला हे, राम राम कही राम कही राम कही, हाँ राम तनु परिहरि रघुवर विरह राव गए सुरधाम। वो राजा दशरथ जी महाराज के जीवन में काम आगे। ये काम जो है, जहाँ काम है वहाँ राम रहने वाला नहीं है। यही जीवन के यथार्थ है। जीवन में हम भी देखन, काम है, काम है, काम है, सबला काम है। काम जेन जीवन में सबला नष्ट कर देने वाला है, हम सिरा जाबो, काम सिराने वाला नहीं है। तो यहाँ ये काम, लोभ और क्रोध के वृत्ति ला देखन, जेकर हृदय में रही ये तीनों चीज, वहाँ राम राज्य की स्थापना जोन हे, ओमे देरी लगथे। इला इस प्रकार से समझना चाहिए गांव के बातें, जहाँ एक कुआं ही रहय पानी पिए के साधन, सब जो है ग्रामवासी मन वही कुआं के पानी ला पिए। मानस के प्रेमी श्रोता समाज, एक दिन का होइस, तीन ठन कुकुर मन लड़त लड़त वही कुआं में गिर गे। बड़ा विचित्र लगथे बात ह सुन के। अउ कुआं में गिरे के बाद में मर गे। अब गांव वाला मन परेशान, अब कहाँ से पानी पियन? तो किहिस, इही ला ठीक ठाक करे लागही, तभे बनही पानी पियत। ये हमरा ज्ञानता हे, ये ज्ञान कैसे रथे जीवन में देखन। तो कथे, अब कैसे करबो, चलो हमर मन के तो दिमाग नहीं पूरत हे, तब का करन, साधु महाराज कर जाबो किहिस। एक आश्रम में चल देथे। तो बढ़िया बात करी, नहीं अच्छा बात करी। जीवन में कहीं संदेह आथे, कोई समस्या आथे, तो गुरु के पास जाना चाहिए और गुरु के पास जाके ओकर निराकरण करना चाहिए। तो साधु महाराज ला बताइस, अइसन अइसन समस्या है महाराज कथे। साधु महाराज कथे, एक काम करो न भाई, तुमन जाओ गंगा जल के छिड़काव करो, शुद्धिकरण कर लो, पूजा पाठ करो, सब बढ़िया हो जाई। सब झन आगे खुशी खुशी गंगा जल छिड़कत हे, पूजा पाठ शुद्धिकरण के कार्य संपादित करत हे। 2 दिन हो गए, कहीं नहीं होवत, मनमाने बस्सावत पानी ह, बस्साना च हे। वहाँ तीन ठन कुकुर मरे हे। अब कथे साधु मन झूठ तो नहीं बोले, हमरे मन से सुनई में कहीं फरक खा गिस होई का, चलो तौ जाबो कथे। अउ गिन, अब पूछथे महाराज, कैसे महाराज पानी दुर्गंध मारत हे कुआं के कथे। तब करेव जी शुद्धिकरण कथे, करेन महाराज। तब का का करेव? पूजा पाठ सब कर डरेन, गंगा जल छिड़क देन मनमाने कथे, तभो कैसे बस्सावत हे। तब महाराज कथे, सब करेव त करेव, लेकिन एक काम करेव त नहीं करेव तुमन कथे। वो तीन ठन कुकुर मरे रहिस ते निकालेव नहीं कथे। महाराज, ओला त हमन निकालेच नहीं अन। ये हाल है हम सबके हृदय के अंतःकरण में, कुआं में काम, क्रोध और लोभ के कुत्ता मर पड़े हे। ये ला जब तक निकालबो नहीं, तब तक ज्ञान, भक्ति और वैराग्य आने वाला नहीं है। ये तो हमर जीवन से दूर ही हो जाही। जब क्रिया में भेद बुद्धि आ जाथे, संदेह आ जाथे, और संदेह आए के बाद में राम हमर जीवन से दूर हो जाथे। ओकर लिए अनेक साधना करना पड़थे। माँ कैकई के जीवन ल देखन, जेन वरदान तो मांग लिस आज, वरदान मांगिस अउ वो वरदान बाद में मिल भी जथे। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका। मांगव दूसर बर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी। तापस बेस बितत उदासी, 14 बरस राम बनवासी। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। दू वरदान भरत के लिए, पहला वर में राजगद्दी, देहु एक बर भरत ही टीका, मांगव दूसर बर कर जोरी। तो जोन हे दूसरा वर में राम के लिए 14 वर्ष के वनवास, लेकिन एकर लिए कतना जीवन में जोन हे अपमान सहना पड़िस माँ कैकई ला देखन। जेन हा सब कोई ओला गारी दे बड़ा, जोन हे भरत जी महाराज घलो किहिस, वर मांगत मन भयो न पीरा, गली न जीभ मुँह परेव न कीरा, तोर मुँह म कीड़ा काबर नी पर गे। अपन के बेटा अइसन जो राजमाता कैकई ला कहत हे, वो कैकई जेन भरत जैसे संत के माता ए, अउ आज जीवन में सब प्रशंसा सुनना चाहत हे, लेकिन जे अपमान सुन सकथे, वही जगत में प्रसिद्ध होथे, वही राम के प्रिय होथे। तो अइसन त कहे भी जाथे, हिली ना डुली ना मिली ना जुली, बनी पावस नीर बहाती रही, कैकई की व्यथा को कौन कहे, आंसू पीती रही गम खाती रही, आंसू पीती रही गम खाती रही। सृष्टि के रचइया भगवान जोन हे, सब करने वाला हे, करने वाला तो भगवान हे। मात्र माँ कैकई के नाम धरा गे, अउ आज कैकई के नाम अइसे धराइस कि अउ कोई अपन बेटी के नाम कैकई नी रखे। तो आओ एक भजन बोल सियापति रामचंद्र की जय। भर के पियला मोरे राजा ला, चंद्र की जय। कि मुझ में राम तुझ में राम, कि मुझ में राम तुझ में राम, सब में राम समाया है। कि प्रीति कर लो इस जगत में, कोई नहीं पराया है, कोई नहीं पराया है। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। जो पेड़ हमने लगाया पहले, जो पेड़ हमने लगाया पहले, उसी का फल हम अब पा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। इसी धरा से शरीर पाए, इसी धरा में फिर सब समाए। इसी धरा से शरीर पाए, इसी धरा में फिर सब समाए। इसी धरा से शरीर पाए, इसी धरा में फिर सब समाए। इसी धरा से शरीर पाए, इसी धरा में फिर सब समाए। है सत्य नियम यही धरा का, है सत्य नियम यही धरा का, एक आ रहे हैं, एक जा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। रहने वाले हैं यहाँ पे, वही फिर वापस बुला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। जो पेड़ हमने लगाया पहले, जो पेड़ हमने लगाया पहले, उसी का फल हम अब खा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। वही ये सृष्टि चला रहे हैं, वही ये सृष्टि चला रहे हैं, वही ये सृष्टि चला रहे हैं, वही ये सृष्टि चला रहे हैं। भरत प्रिय रामचंद्र की जय। जानेव मरम राव हसि कही, तुम्हि को हाव परम प्रिय ही। थाती राखी न मांगहु काऊ, बिसरि गयो मोहि भोर सुभाऊ। राजा दशरथ जी महाराज जो हे, अतना के बाद भी सरलता से जवाब देवत हे, हंस के जवाब देवत हे, कहत हे, मोर तो भूले के स्वभाव हे, अउ तैं मान चाहत हस रानी, एला मैं जानत हौं। अउ सुंदर प्रकार के हमेशा से मान चाहने वाली कैकई, अर्थात जेन ह मनौनी खोजथे, वो छत्तीसगढ़ी में जेला उसने कथे। मनौनी खोजे बिना ओकर काम ह नी होय, कोई मनाथे तभे ओहा मानथे। अइसने माता काबर ओला तो राजा दशरथ जी महाराज बहुत चढ़ाड़ रहे मुड़ी में, काबर सुलोचनी, पिकबैनी, गजगामिनी, अइसे अइसे विशेषण ओकर सुंदरता के लगा हे कि रानी कैकई ला का कहना हे। राजा दशरथ जी ए उम्र में भी काम के शब्द जेन वार करत हे ओकर ऊपर, अउ ये बात ला सुन सुन के माता कैकई के पारा चढ़े हुए हे अउ क्रोध में भरे हे, जेन राजा दशरथ ला बार बार दोष देवत हे। लेकिन राजा दशरथ जेन हे सरलता से जवाब देवत हे, हंस के कहत हे कि मोर तो भूले के स्वभाव हे। अउ विचार करके देखन, ये जीवन में जेकर बड़े काम हे, बड़े पद में हे, कोई नेताच ला कहि देन, 10 ठन बुता हे, अउ हमन एक घांव कहि देन, कह दे काम ला करा देतेस, अब वो हव कथे, बिल्कुल हव कही भई, नहीं नी कहाय। अब भुला गे मान लो, फेर कहे लागथे, दू घांव घलो भुला गे, तीसरे घांव भई गे, वो नी माने तइसे लागथे, नी करवाय। अइसे घलो होथे, कई झन जान सुन के नी करवाय, कई झन भुला जाथे, अइसे हाल हे। तो ये बड़े दायित्व हे राजा दशरथ जी महाराज के, जेन हा आज जोन हे अपन भोर स्वभाव के जोन दुहाई देवत हे, मोर भूले के प्रवृत्ति हे, अनेक कार्य हे मोर, अउ सुंदर प्रकार के वरदान ला तैं आज थाती के रूप में रखे हस, धरोहर के रूप में रखे हस, ओला आज सुरता करा देस। तो वरदान, ये जीवन में वरदान देखन, कोई भगवान से मांगथे, कोई पति से मांग लेथे। पति तो भगवान ही हरे नारी के लिए, पति परमेश्वर होथे। इही रामचरित मानस में देखन, कोई पति ला परमेश्वर बना हे, तो कोई परमेश्वर ला ही पति बना हे। माता सीता जेन परम पिता परमात्मा ला, परमेश्वर ला पति जाने हे, अउ माता अनुसुईया जेन हा पति ला परमेश्वर जान के, जेकर चरण कमल के प्रताप से आज जोन हे तीन देव ला बालक बना देथे, अइसे अइसे नारी। तो सुंदर प्रकार के रानी कैकई के जीवन ला देखन, जेन हा का करथे, का न समुद्र समाय, का न करे अबला प्रबल, केहि जग काल न खाय कथे, का न पावक जारि सके। अतका बड़े काम जे देखन, ये राम राज्य में सब कोई तैयार रहिसे, अउ केवल दू झन नी चाहत रहिसे। अउ अब के जमाना में कोई दू झन वोट नी देन कही, तब कुछ होही गा, दाल गलही। ये त्रेता युग के बात हे। पूर्ण समर्पण के भावना जहाँ होथे, पूर्ण त्याग, पूर्ण प्रेम जहाँ मिलथे, वही पार ब्रह्म परमेश्वर जो हे निकल जथे। कहाँ निकलिस? केवट के दर्शन दिस, केवट ला जाके माँ शबरी ला दर्शन दिस, कोल, किरात, भील, गंधर्व सब ला दर्शन दे के ऋषि मुनि मन के जे निश्चरहीन करो मही भूज उठाए पन कीन, सकल मुनिन के आश्रम जाय जाय सुख दीन। जेन प्रण करे भगवान निश्चरहीन करो मही, जो निशाचर मन के वध करे बर प्रण करे हे। अउ आज माता कैकई जोन रस्ता में आज जोन हे फूल बिछावत हे, बनवासी बनाए बर राम ला जोन हे आज तरीका उठा हे। तो सुंदर प्रकार के पावन प्रसंग आप सबके बीच में अंतिम भजन के साथ विदाई। बोल सियापति रामचंद्र की जय। जय। बोल सिया रामचंद्र की जय। शिव है शक्ति, शिव है भक्ति, शिव ही मुक्ति धाम, शिव है ब्रह्मा, शिव है विष्णु, शिव ही है मेरे राम। ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। मन मंदिर में वास तेरा, तेरी छवि बसाए, प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आए। मन मंदिर में वास तेरा, तेरी छवि बसाए, प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आए। तेरे ही चरणों में पाया, तेरे ही चरणों में पाया मैंने विश्राम। ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, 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 ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम। चलिए, जोरदार तालियों के साथ अभिनंदन करेंगे और हम तो यही कहेंगे कि उत्कृष्ट रही संगीत श्रीमती सरस्वती साहू जी का। जी हाँ, उत्कृष्ट रही संगीत श्रीमती सरस्वती साहू जी का और उतना ही उत्कृष्ट रहा श्रीमती रीना साहू जी का व्याख्यान और जोरदार बजने दो इन तालियों को। यही पीपरछेड़ी वालों की पहचान, यही पीपरछेड़ी वाले की पहचान। लीजिएगा, आपके विदाई के लिए जिन माताओं का नाम मैं आमंत्रित कर रहा हूँ, कालिंद्री बाई कंवर, तेजिन बाई यादव और रेखा बाई साहू, लक्ष्मी बाई यादव, आप चारों माताओं से निवेदन करता हूँ कि कुछ क्षण के लिए दर्शक दीर्घा की पाली छोड़कर मंचस्थ मानस मंडली को, संपूर्ण महिला मानस मंडली, जी हाँ, एक बार जोरदार तालियों के साथ अभिनंदन करेंगे। तुलसी के संदेश, संपूर्ण महिला मानस मंडली बोरेदा की पावन प्रस्तुति हो रही थी और निश्चित ही आपने कर्म और क्रिया, ये जो बातें हैं, आपने इस मानस पटल पर रखने का प्रयास किया। माता कैकेयी जो क्रिया स्वरूप है, और निश्चित ही कैकेयी ही एक ऐसा माँ है जिन्होंने भगवान श्री राम को मर्यादा पुरुषोत्तम राम बनाने में अपना अमूल्य सहयोग प्रदान किया। राम जन्म के हेतु अनेका, एक ते अधिक, अधिक ते एका। राघवेंद्र सरकार की जो जन्म लेने की इच्छा थी, जन्म लेने का कारण था, वो कोई एक कारण नहीं था। इस बात को सिद्ध करते हुए और कहा भी जाता है कि कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तास फल चाखा। इसीलिए तो कहते हैं कि भव सागर का रत्न वही है जिसमें कुछ निर्मलता है, अजी धन्य पुरुष वही जिसका नाम जगत में चलता है। रामचंद्र राघव ने इस जग में सत्य प्रकाश किया, कर्म वीरता दिखलाकर खल रावण वंश विनाश किया। कपिल कपटी गिद्ध मुनियों को प्रेम कथा से दास किया, इसीलिए तो पूरे विश्व ने राम नाम पर विश्वास किया। बोलो जय जय श्री राम। और लीजिए, आपके गायन वादन व्याख्यान से खुश होकर के हृदय के उद्गार को मंत्र पुष्प के रूप में संजोए हैं गिरधर कंवर 50 रुपया, गुलशन भूमिज यादव 10 रुपया, नंद कुमार टेमेश्वर यादव राजपुर 10 रुपया, इशिका कंवर 10 रुपया, वासु साहू 10 रुपया, गुप्तदान 5 रुपया, केशरी साहू 10 रुपया, धर्मेंद्र साहू 10 रुपया, खुमास धर्मेंद्र 10 रुपया, इंदा बाई साहू 10 रुपया और लक्ष्मी कुमार 10 रुपया। इसी सम्माननीय कड़ी में लीसा रवीना रशीद 50 रुपया, शुभम साहू 20 रुपया, बलराम साहू चंदेल 20 रुपया, कुमारी यामिनी सुंदरानी 20 रुपया, श्री गणेश प्रसाद साहू जी व्याख्याता और डॉक्टर मंजूषा साहू भोजपुरी हायर सेकेंडरी स्कूल पदस्थ, आप 100 रुपये की राशि भेजते हैं। तन्मय कुमार चंदन पीपलछड़ी 20 रुपया, शांतिलाल साहू जी 10 रुपये, गिरधारी लाल जी।